मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बाबरी मस्जिद विध्वंस केस में लाल कृष्ण आडवाणी, मुरली मनोहर जोशी समेत सभे 32 आरोपी बरी हो गया। अदालत कहलक बाबरी मस्जिद ढाहे के घटना पूर्व नियोजित न हल, वो आकस्मिक हो गया। पटना में साहित्यकार फणीश्वर नाथ रेणु के साहित्य के मूल पांडुलिपि चोरी हो गई। पहला चरण के चुनाव लेल नामांकन आज से भरल जाए। उत्तर प्रदेश के 78 आईएएस बनतन बिहार में चुनाव पर्यवेक्षक। भारत में कोरोना मरीज के संख्या 63,05,643 तक पहुंच गया। अबले 98,616 आदमी कोरोना से मर गलन त 52,63,685 आदमी कोरोना के मात भी दिलन। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,82,966 तक पहुंच गया। अबले 904 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,64,625 आदमी कोरोना से ठीक भी होल है। एनडीए और महागठबंधन दोनों में सीट लेल तीरा घींची हो रहा है। राजद के प्रदेश अध्यक्ष जगदानंद सिंह दो टूक कहलका, जिनकरा हमरा साथे रहेला है राखन, हम चुनाव लेल तैयार ही, हमर गठबंधन जनता से है। अंसारी महापंचायत पप्पू यादव के पार्टी जन अधिकार पार्टी में शामिल हो गया। 15 अक्टूबर से खुल सका है सिनेमाघर, स्विमिंग पूल और खास शर्त के साथ स्कूल भी। रिलायंस रिटेल में जनरल अटलांटिक कैलक 3,675 करोड़ के निवेश। टीएमसी सांसद नुसरत जहां लंदन में बांग्ला फिल्म महिषासुर मर्दनी के शूटिंग कर रहलन है, जहां उनकरा जान से मारे के धमकी भेटायल है। वो भारतीय ऊंचा आयुक्त से मांगलन है सुरक्षा। बैलेट पेपर से वोट करे लेल 12 ए फार्म भरना जरूरी है। सुपरसोनिक ब्रह्मोस मिसाइल के सफल परीक्षण अपन देश में कल गए। अमिताभ बच्चन अपन देह दान करतन। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,40,24,967 तक पहुंच गया। अगले 10,15,454 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहीं 2,52,76,625 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। रूस में कोरोना वायरस के दूसर का मानव ट्रायल पूरा हो गया। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप नस्लवाद और कोरोना के लेके राष्ट्रपति उम्मीदवार बाइडेन से कैलन जोरदार बहस। आर्मेनिया और अजरबैजान में जंग तेज हो गई। तुर्की के धमकी के बाद रूस से छद्म युद्ध के खतरा बढ़ गया। चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग के अति राष्ट्रवाद के खिलाफ उतरलन कुछ चीनी विशेषज्ञ। जल्दीए मगध मेडिकल कॉलेज गया अस्पताल परिसर में बनल नया बिल्डिंग में शिफ्ट हो जाए नर्सिंग ट्रेनिंग सेंटर। हाथरस घटना के विरोध में निकालल गेल गया जी में कैंडल मार्च। गया टावर चौक भी कैल गेल उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री जोगी के पुतला दहन। टेकारी बुढ़वा महादेव स्थान भीर गांधी चौक स्थित गांधी जी के खंडित प्रतिमा के जीर्णोद्धार के मांग अनुमंडल पदाधिकारी से कैल गेल है। और अब कुछ खेल के समाचार। 100 बच्छर से पुराना ऐतिहासिक एफए ट्रॉफी 7.2 करोड़ में बिका। आईपीएल के वो मैच में कोलकाता नाइट राइडर्स राजस्थान रॉयल्स के 37 रन से हरा दिया। महिला आईपीएल यूएई में 4 से 9 नवंबर के खेलल जाए। न्यूजीलैंड के महिला क्रिकेट टीम 13 मैच के बाद ऑस्ट्रेलिया पर पहला फतह। फ्रेंच ओपन के तिसरका दौर में पहुंच गया राफेल नडाल। और जहां तक मौसम के सवाल है, ई बच्छर देश में सामान्य से बेसी मानसून के बारिश होए। आसमान में बदरी तो है। पानी बरस सका है छिटफुट, बाकी मानसून अब जा चुकल है। बाकी बिहार के कैकन नदी में बाढ़ की स्थिति गड़बड़ है, दरभंगा में पानी घुसल है। चली चली अपने सभे से निहोरा, नाक और मुंह पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चले अपने सभे के बुलेटिन काका के एक बार फिर से राम राम।